खेसारी लाल यादव के रात में नींद नहीं आवत काहे से भैया एकदम मशीन के तरह एकदम हार्वेस्टर के तरह एकदम थ्रेसर के तरह धड़ा धड़ भोजपुरी इंडस्ट्री में गाना अपन देत जात बड़ा। स्टाइल बाजार के एगो खेसारी लाल यादव के स्पॉन्सर वाला गाना आइल बा आ राते भर में ऐसा डिसाइड भइल बा कि राते भर में यूट्यूब पर चढ़ा दियल गइल बा, फेसबुक पर चढ़ा दियल गइल बा, सगरो सोशल मीडिया पर खेसारी लाल यादव के ई गाना के चढ़ा दियल गइल बा। हम बता देतनी खेसारी लाल यादव और खेसारी लाल यादव के जे चाहेला ओकरा खातिर कि देखो भैया अगर ज्यादा छेड़ियई भोजपुरी इंडस्ट्री में तो ओकर क्रेज ना रहेला। जैसे पावर स्टार पवन सिंह के एक महीना में एगुड़े गाना आवेला लेकिन बवाल मचा के जानलन पावर स्टार पवन सिंह। और पीछे वाला गाना ले लो भैया 3 दिन भइल बा अभी 9 मिलियन पार कर गइल बा। आई खेसारी लाल यादव छेड़िया के भोजपुरी इंडस्ट्री के एकदम गंद मचा दिल बड़ा। खेसारी लाल यादव रात में सोचला ना सुबह में वीडियो डला गई यूट्यूब पर, सोशल मीडिया पर, पूरा फेसबुक, पूरा एकदम सोशल मीडिया वायरल खेसारी लाल खाली होता है। खेसारी लाल यादव सोचता कि बहती गंगा में कतहीं से हाथ धोली कहीं रुपया आवे के चाहिए, बस बटोराए के चाहिए। पीछे दिन देखा खेसारी लाल यादव चोरी के एकदम गाना गा रहा प्रमोद प्रेमी के, लगता कि अब खेसारी लाल यादव के कोनो कंटेंट नहीं मिलत, गाना कोनो के आधार पर नहीं गावल जात खेसारी लाल यादव से। तो भैया एगो छोटा सा कमेंट करके जरूर बताइए कि तोहन जना कि ई स्टाइल बाजार वाला खेसारी लाल यादव के गाना कैसा लगल।